के सवारी देखे के झूमो स्टूडेंट मेरे भाई हाँ सरस्वती माई एले हंस के सवारी देखे के झूमो स्टूडेंट मेरे भाई पंडाल सजोइले झकास वाली पंडाल सजोइले झकास वाली पूजा करे उलल की फराक वाली पूजा करे उलल की फराक वाली पूजा करे उलल की फराक वाली। संदीप बाबू मिक्स बाय दर्पण रिकॉर्डिंग स्टूडियो गोगरी जवान। चम चमकेली आज पंडाल हो सरस्वती माई के महिमा महान हो चम चमकेली आज पंडाल हो सरस्वती माई के महिमा महान हो प्रसाद चढ़ावे लगली हाली प्रसाद चढ़ावे लगली हाली पूजा करे उलल की फराक वाली पूजा करे उलल की फराक वाली पूजा करे उलल की फराक वाली। संदीप बाबू मिक्स बाय दर्पण रिकॉर्डिंग स्टूडियो गोगरी जवान। सबके है पूरा करी है सोचल सपना माँ अखले से गावे माई के भजन सबके है पूरा करी है सोचल सपना माँ अखले से गावे माई के भजन पंडाल सजोइले झकास वाली पंडाल सजोइले झकास वाली पूजा करे उलल की फराक वाली पूजा करे उलल की फराक वाली पूजा करे उलल की फराक वाली। मिक्स बाय कृष्णा निषाद।